हरि ओम। गढ़ कोरू में बैठणो, और थारो मंदर बणियो जोर। कोयलड़ी टबका करे, ए थाके मगरा बोले मोर। कवि की कल्पना है भाई, आदमी को नाम कद बड़ो व्या करे है, के तो आदमी चोरियां करे है, बीरो डाकू बणे बीरो नाम वे है, यानी के अच्छा धंधा करे बीरो नाम वे है। बाबूजी राठौड़ छत्री वंश गौ माता रे वास्ते आपरी राणी ने फेरा में छोड़र गया परा। अन आजकल का जमाना है, कलयुग में है, यान का सूरवीर है, मोबाइल लाद गो वे तो अंटाली जेब में डाले है, पाछो कई बात जातो रे बारे है। तो बाबूजी राठौड़ सूरवीर आपरी गायां गौ माता रे वास्ते प्राण त्याग्या। तो बाबूजी राठौड़ देवल बाई के द्वार जावे और केवे, देखो, मैं तो जीरो वाट को लटू हूँ, अन फोक्स ने लार बैठी हो, आनंद लीजो वांको ही। अरे पूरी वो पूनम री वो रात देवल पूरी वो। अरे पूनम की वो रात। अरे बाबूजी पधार्या रे देवल करी पावणा वो जे रे। ओए, क्या बात। अरे भाई। ए हो, क्या बात। क्या बात। अरे डालिया हिंगलुया वो खात भाई जी, डालिया हिंगलुया वो खात। अरे रेशम री रजायो करिया डालिया वो जी रे। अरे बिछा दी फुलड़ा री वो सेज देवल, बिछाई फुलां री वो सेज। अरे केसर ने कुंकू रा, अरे केसर ने अंतर रा करिया छोटन वो जी रे। बाबूजी राठौड़ देवल बाई के द्वार जावे तो जात की चारणी देवल बाई बड़ा मन में खुशी विया, दिन घड़ी दिन भाग। बाबू राठौड़ लक्ष्मण अवतार अगर माके घरे आयो है तो मारा कर्म जाग जावे और जी आदमी माथे बाबूजी महाराज की मेहरबानी हो जा तो कोई प्रकार की डरबा की जरूरत नहीं है। तो बाबूजी राठौड़ ने देवल बाई चारणी पूछबा लागी, हे बीरोसा, आप अरे करी लो मनड़ा री वो बात बाबू कर ले रे। मनड़े री वाली बात। अरे इतरा को मोने आयो पावणो रे जे। क्या बात। ये लो भाई। अरे घोड़ा कोनी बोले, अरे माय भाई जी कोनी वो। अरे रावण रे माय। अरे घोड़ा रे बिना वो सुनो रावणो रे। क्या बात है भाई जी। बाबूजी राठौड़ ने देवल बाई केबा लागी, हे बीरा, थे थोड़ा लेट हो गया हो और थाके पहली म्हाके बाई का मूं घोड़ा कुणसा कुणसा देवता ले गया तो केबा लागे। अरे घोड़ा होता चार वो, घोड़ा होता चार। अजी एक दोहिले गारी रुणी तेरा रोम देवो जे। अरे लारे घोड़ा बचिया वो, तीन भाई जी घोड़ा बचिया वो लारे तीन। अबे एक टोली गारे मुझे जी बागड़े वो। क्या बात है भाई। अरे लारे घोड़ा बचिया वो, दोय बाबू बचिया, घोड़ा वो लारे दोया। अरे एक दोहिले गावो रावण माल देवो जे। और देवल बाई केवा लागे, बीरा, लारा नी एक घोड़ो बच्योड़ो है और वो घोड़ो आपने शोभा नी देवे। पीछे बाबूजी राठौड़ केबा लागा, बाई जी, सूरवीर का काम तो या नी है और माने घोड़ो चाहिए। तो पीछे देवल बाई केबा लागे, हे बीरा, अरे लारे घोड़ो बचियो, एक बीरा घोड़ो बचियो लारे। अरे नैन की नलियो रो, अरे नैन की नलिया रो, मोरो नियो रे जी रे। बुलाई आज पावणी वो के रे। बोलो श्री वीर बाबूजी राठौड़ की। बोलो अपने अपने माता पिता गुरुदेव की।